बहुत निमन बन रहा खा में बहुत अच्छा है कनिया ए जे नत खाई झूठ नत करी हमरा के बोले लगे हम जा के बता सब जी ई क्या करतड़ू हो हमने खाना निकाल के आ दे के आई बन गइले बा एगो यहाँ सब हमरा के होई न ओढ़ा दे तनी जाए करा के धो दे तनी सही यार के बना तो देबे कोई न के जाने कोइसन नीमक बातन से चीख लीटा ना ना झूठ न के करे के ना त माई हमर कहले बिया के झूठ क के सास ससुर के ना खेला पाप पड़ेला जाना नहीं उधर तो खियाई तो पाप में पड़ी हो भगवान सब देखेला मम्मी के बहो आई हो मैया के हाँ ये दादा हमरो कुछ कह आये कनिया हई कुल घर में ध दिहल जाला हो मम्मी जी होने बानी केने ओनिए बानी मम्मी आ त ज्यादा न तू बारू न के हो त बा न घर में जानवर नहीं खे न आदमी न बा ऐसे करे हमरा के खाना निकाले के बा का हो गल नहीं खे निका की कर आ ये कोनिया मा बड़ा निमन निमन खाना बनाव तरू हो आज तार पहला दिन का ना तीसर का दे राधा ढेर बा अरे रह दो उतना ना खाई रौरा के नहीं खी निकाल हाँ। मम्मी जी के निकालते अपना आ ये दादा तार सास बहुत निमन हई कौना मनर के खाना बनेला तो पहले हमारे के खियावे ली जान जई ह सुन ना कनिया तनी भातवा कम कर दा रौरा के देख हम नहीं खींची न कोनो दूसर कोनो हई ने कुछ न त खियाव तारा के आशीर्वाद छोड़ा के आशीर्वाद एथु क के छोड़ा के दूसर थोड़े ना एथु देम तारा के हो द कनिया द खाम तो तार बड़ाइए न करम गांव में आए कि फलाना का पतो सुघर मिलल बिया चाहे गुन्नी बिया चाहे फलाना चिलना का मेहरारू होइसन बड़ी सब द तू कोबी के द एगो बैगन के द आहा ओहो हई द बड़का द दुगो द मरचर छानले बड़ू कनिया ज्यादा कुछ का भगवान तार जीव जंगल पर रहता तनी मका मरचा दे दिह सोना लागे ये कोनी है बड़ा निमन खाना बनैले बड़ू हो भाला हम आइनी हमी तनी औरी द तनी सरहर से घोटाई सुखे कैसे थू होई कुछ कह खाना दार देखाई में निमन लगता था खाए में कितना निमन लगे ऐसे करो तो हम बताओ तनी मरचर से छानले बड़ू हां रुका कनिया रुका गुदगर पकौड़ी छानले बड़ू हो हमरा के इहे बा तनी तूर के दे द तनी तूर के है त बुझाता ला धर कनिया धर जान तर कनिया के खियाला से कमी होखेला हो भगवान ने तुम ना कर लगन ना कर जनलू कि कोई के कमी हो कुछ के तन चटनिया दे दिया कनी चटनी ना हो अरे है का बा हो हम आनहर बनी हम आनहर थोड़े नहीं खी जय भगवान तारा के जल्दी लइका हो खई हम तार जीव जांगर भगवान जी बनौले रह समी है ना कहबो ए जे खाई में त का हो गई बाटे चूल्हे की पूरा ने खियावे के चाही तार सास से कनिया यही जे बैठा के हमरा के खूब बनई हो ना खियई हो यही से कुछ के कमी नहीं के जान तो कनिया में गाय बहुत निमन बन रहा खा में बहुत अच्छा है कनिया ए जे नत खाई झूठ नत करी हमरा के बोले लगे हम जा के बता सब जी ई क्या करतड़ू हो हमने पुछला ले लुआ ते नीमक दिखत चुप रह नीमक चिखतड़ू ऐसे झगड़ा कर लो हमारा जी से रानी भतर का तनी कहेलू मार में जाके ना होला रे तू लगी ना चुप रह आ तू कैसे आ गलू तू कहे देलू हो कता चिल्लाता रे तड़ी हमार हाथ छीन के हम तू जानत है कोई झगड़ा करेली हम नहीं खींची नत ना बुची अभी खा के जाए ना गाड़ी दिया नोनिया जाके शिकायत करियन तार कि निमन ना बनले बच्चा बिया बे बच्चा बनी बिया कर जो हो गल बड़ी खाए के होला त आवेली लाइफ खुशी लगावे ऐसे गाड़ी देबे अब बोलबो ना करली कहली कि हम तोनी घर जानी मार लगा मां 5 रुपया ले कुरकुरा खा ले रहे दा ना रुका ना जे से कहतानी ओकरा खाए के चाहिए त या के दोसर के खाता उ दुआर पे बैठल बे कि खाइम चल ना जौनी हुनकर धनवा चोरावत रहलु त अभी कहले नहीं कि कह दे खिस बरे बुत अभी जा ना कह दिया उनकर हम फरिया ले
जय दी बुच्ची हाला मत करी। हां तुमका नौतिया जरे रहेलु तोहरे के कहम हाला कर और देखो तो हाला होता है। हमर माई कहां बिया हो कहां जाने तो मामा को लेके भाग गई। ढेर नत बोलाबी आके हुरते बाबू भैंसा लेखा हो गल बाबू एथी करताऊ हमनी घर के खा खा के भैंसा लेखा हो गल भाई चल हम कह दनी धान चरम ले त चल कच्ची में लहसुन चरा के मरचा लेके आवेलु ना चल ल ये रोग घरे जाई ना तो अभी हमरा के पीट दिहन जाए। हमरा तो बुझाते नहीं कि क्या करियो ऐसे ही हमरा अभी ना जमे खनी अभी पकौड़ी छूछे खाए चटन संग तब जम ओ तने छनाई रे भाई तना परिवार हमनी के बाकी तरी खाम जी। हम ए घर का परिवार है बाकी तू नया बर्तन कुछ ना के जन मम्मी जी का ओने पंचायती करतनी बैठ के हमरा तो बुझाते पाइन नहीं ना तेरे कनिया संस्कार ने का हो खाना तो निमन बने पाइन दो हमरा के उठे बैठे में दिक्कत होला लइको के बा नहर से निकल बड़ू का बात ना कहम बताबो खाना खिया तो हम कह बिल्कुल कहला बात बचिया नहर में तो हम रही तो प्यार कइले रही ले जा बिल्कुल बतावे ला बात ना त का हमार से पाइन लेके आओ खा लेतनी ब्लाउज में कागज में कह के धर लेतनी खाने के पीछे दिन रात आदमी लागल था खो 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 खा लस ना चर जेबू से त का करब ओनियो चर के त कुछ नहीं खुश कर त खेते खेते दौड़ाव तड़ी चुकरवा खो ले खो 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 इतना मन बढ़ू हाई होई न कि का बताओ के हाउ त बित भर का बिया एकदम हरामी होई मन कला कबो को पोछे लगे पटक दे कि चिल्लाते रह जा खा ल जानलू जौन खेतवा में खालू तवन घरों में बाटे आज मन नहीं करता सर्दी बुखार भइल बाटे हमार काहे कैसन मन भइल मम्मी बाटे जी चल बकरी बकरे में का लागल बनी कनी हम खाना बना देले बिया खा ली हाय मुनिया के कितना ढील पड़ गइल बन हो माने इंसान के हेरात नहीं खे आ देखो गाय जानवर के का करतनी ढील हेरतनी ढेर ढील न पड़ गइल बन एकरा के बेटी लेखा सेवा तनी का एकरो बियाह करो पड़ गइल बन अरे यो जीवे जांगर हम मम्मी का बनैलू हजा करी बड़ी कुल बनल बाटे चले तनी हमरा के दुख र दवाई ना मांगा त सकनिया ठीक बटे मंगा तनी वहां से कर तनी सर्दी बुखार नियर हो गइल लागत न कि हमार बेरा भीतर दवा कपार दुखता हां हो ऐसे बकरी है लेके ना गोई नहीं कोने की बेरा ना जाई बकरी लेके ठीक बटे मंगा दे तनी मोले लेके कर सुकोर खाली आ सुनी ना नहीं हरो से हम फोन आई रहे कहत रहे माइनो कि 2-4 दिन खातिर चली आऊ देखो जा घूम ल फिर गोवा काटे के समय आ जाए न त आदमी ना जाला जान लो जा 10 दिन रही कर धरे वाला आदमी आइए गइल बाटे दीदी जी बोलले बनी हुआ के बोलले बनी सब कोई बोलले अरे का रे ही दीदी के बकरी के खिया हो जब बड़ा जगह भैंसा के खाता भैंसा खाता आय चाची खिया ताड़ी के करा और के दादी के बगल वाली आइए रामावा आइए मांगे नहीं खाली उन करा के और के करा के ओए रे माई के ओकरा के घर में घुसे कहल है खेलवड़िया एकदम केवाड़ी बन ना रहे आउआ के ए जौन के मुंह लागल कहीं नहीं न के कि घर का केवाड़ी हमेशा बंद कइले रहियस हमेशा बंद कइले रहियस अजी वो बेटा मैं पूछ पूछ के खियाव ताड़ी बन गोलिया दनिया भइल बड़ी दनिया राजा भइल बड़ी उहा के छुदुर बनी केहू के घर में घुस के खा लेतनी उ त आदत हवे जानत नहीं वो गांव घर में हाला बैठे उनको तब का गांव घर में कहां ले आला बाटे ई तई न तई सब जाने ला कि हां कैसन है यही न जानत रही कुछ बना करी चाची हो कि गाय मार दलू छोलनिए से अरे मार तो न जानती के का बकाइल बड़ू ये त खा ले ये त खाई कमो त ना खाई मम्मी चली तो बताई जा आई ना का जाई आई बताई तो नहीं खाई ऐसे खाई पूरा दिन से लड़ी। हो जा बैठ के हमरा बुझाते नहीं खे देख एक कहूं बाज का लौकी ना अच्छी का में बाज काना लोग जब नहीं या बनाएली। जे नीमन नीमन खाना बनाला त ये इनका आवत ढेर तू बटे आई खेलवाड़ी के तोर माई कहां बिया का जाने वो कहां भी जा वो करो नहीं के बुझा छोड़ के चल जाती है ये न बा जब घरे का गार्जियन नहीं खे रहत का दूसर के उ रही देखली ते जब हम बकरी चौवा में बुला गई अमरूद मांग ले रही तो कत न तोरा से झगड़ा करत रही तो लाए कि मार दे ईटा चला के तोरे माई में दोष बा तोरे माई में दोष बा जल्दी तोरी माई के मलकाव दे देले बानी तो तोर माई नहीं खे चला पाव उतरा जाती है बोल उतरा जाती है हम तो बोलम तो कहते कि लहसुन प्याज चोराओ तो हम तो कहम
लोग लहसुन प्याज चराव देखले बड़ी का मैं नतिनिया के लहसुन प्याज चराव उनसे कमे चोटिन बिया ठीक ना उनके नियर पूरा गांव डंग डोल नहीं खे। हां चल जाके देख चल चलो कनिया खाना बनावत तड़ीनु आ गोली तो हमरो आराम बाटे ना तो आदमी के टेंशने रहत रहे कि खाए बनाए के बाद सांझी खान फिर सुबेरे चलो अब तो बहरियो के काम करम गोबरो पानी करम तो अपन कनिया भीतरी बनाई नु इतना तो टेंशन हट गइल नु अब धीरे धीरे अपन बहरियो निकल के काम करे लागम 5 बरिस रहनी नु हम घर में का हो भौजी कजी दे आराम न आराम हां फ्लाइट टाइट दे रहता नु मालिक पहिले होता तो तो ढेर आरामे नु बा बड़ा। आराम तो रो होई तेल पानी लागते बा ना हमारा का आराम बड़ुए का अब है? दूसरे आराम हो जाता रहे मिले के आराम मिल गई ई कहे जी का कहलू कहत डेरा को निकाह मेहरा रुआ बते हाँ अच्छा हाँ। ना तो ठीक है बड़ुए हां का ठीक बड़वे तुहरा आराम मिलल बा तू मजा मरले बहुत हम ना मारी बताओ अरे मारी चौका दिक्कत मारी बता छक्का रहा मारी तो अरे हमारा काहे दिक्कत बाटे हाँ। जल्दी दी हम खिलाई पोसी पाली हाँ, ना तेल बा- पानी बड़ा घोसी कहत रहो तो भीतरों के काम करत नहीं हाँ। बाहरों के काम करत नहीं तब ई हो न गोलते और बाबुआ देखी बहरियो रे कतनो क के आई तो 1 लोटा पानी तो मिली नु कहूं से आई अरे तो पानी का कहलू एकदम बताई। सानी मिली अब सोचे के बा बने बनाओ मिली अब का चाही हैं कितना मुश्किल से तरवा के मना के बियाह करावल गए अब मना के काम छी हमार जहां कहत रही करइबे ना कइलू कहाँ कहत रही विदा जी? कर देलू दोसरा की हां हैं का करम हमार बहिनी नानू रौरा के पसंद करत रहे ना, ना, कहत रहे ना। कि ए दीदी या तो देवरा मोटा बाड़म अरे मोटा पातर बाड़न? बाड़न ना, ना, हमरा के मोटा आदमी लाम लहकार तो चाहिए यही से बुढ़ावा मिलल बनू अब ठीक लागत नहीं नु बूढ़ थोड़ी ना बाड़न सरकारी नौकरी बा बूढ़ बावन जवान बाड़न अब कहीं कहबो करबो सरकारी नौकरी वाला तो कोई जान जे यही तर तो बूढ़ होई अरे ना। हैं? अच्छा बूढ़े आदमी के सरकारी नौकरी लागेला अब बताई आजकल देखा तो एपीएससी या बीपीएससी करत करत बुढ़ा जाता वसन बियाह नहीं खसन करत नौकरी कोनो के लागत कोनो के लागत नहीं तो बियाह होता हैं? ऐसन बात नहीं है चलो ठीक है खाली चली मेरा देखी जाके देखी बना देली मैडम खाना राउर मैडम में घरी खाली पूछी हाँ तू अब पूछा तो पहले जैसन अजी दीदी हाँ। रउआ कहाँ रहनी हैं? ए जी बानी ऐजे रहनी तू कहाँ रहू? में देखे के नहीं खे वहाँ के आए रहनी आ खा के चल गईनी चाची जी किहाँ के मोटकी चाची जी हाँ तो खियैला तनी और सामान के? ना ओ दादा आ तू कहाँ रहू चिले धोत रहनी कि ना ऊपर चल गई रहनी तनी सर आवाज हमरा के देवे के चाही नु गोबर पातत रही ओ तो बुचियावा हमर कलसिया कलसी ना के देखना माई अब ऊपर आदत केतना खराब बा हो के केहू के बेटी बहिन आ कनिया नाय नो चराई बैस आ घर में घुस के आ मांग लेवे के बा खाए आ खाए लागे के बाटे कहत रही तो केतना आदत खराब बा प्याज छीली के? घर में देखी ना तो हम- मान कि हमहू कनिए ना बानी अभी तो तू हम के गाड़ी खोल के दादा। रहू जा बन नहीं है कोई सफरत कोई आई चल जाई देखी जाके रहुआ वो हम देव कि ना हम देव तो जाइबे करब ठीक बाटे हाँ। केवाड़ी ना बन रहे तो ई कौन रहन चल हटे कि दूसरे के घर में आके खा लो अपने से निकाल अरे के तो चुरा लो। नया बा उ तो पुराना आदत बा उनकर हे कोई भगवान मांगा अब सन कनियावा के कहाँ बिया हो ओकरा कम से कम पूछ के देवे के चाहिए घरे अगर ना के बा के ना कनिया उहे बिया। बोलावे के चाहिए ना और ओकरा घर में लुटवा दी मंगिया संग ना है सोना चनी दे है कपड़ा दे तो तुम उठा हाँ, के दो जाके पनीर पहले अपना दो मेहरारू के सिखाई कैसे घर में रहे के बा कैसे नहीं के रहे के तो हमारा के दिमागे टेंशन में डाल देलू जे बताओ कजन का मेहरान में टेंशन में हम डलले बानी वही तर लगायो नहीं है हैं उनकरा बुद्धि है नहीं के दूसरा बताओ उनकरा घर में जाके हम खा ले मांग के तुमका क्वेश्चन ठीक लगी तो फलाना बुआ के मांग के खा के चल गई भगवान जी बुद्धि नहीं खंदेला है काहे अना के प्याज लेके बैठल बानी चाची जी के पहले सोचे के चाहिए ना। बनावे खातिर चिराई नहीं खाली ना शाम के मुर्गा आई ये खातिर प्याज मंगाई मैं खा गुलिए रोना खिया कम से देलू जा कम बुद्धि सिखाई अपन मेहरी के कि कैसे जा, रहल जा, जाला लो, कैसे हमारे खियावल दोस्तों जाला कहले बानी कनिया के तू सिखैया केवाड़ी अगर घरे अगर नाम के नहीं खींचा तो किली दे के रहस तारा ई कुरो आई तो समझ जा तू गेट मैन हाँ। हो जाना गेट मैन तरह के कोई आई ले बोल तारा खबर रखे के बा रोना सिखाई कि बेबी आदमी के आगे पड़ल ना जाला तो तू गेट पर हां अब भौजी बाहरी रही हम भीतर देखम सब का भौजी
अरे हम तो कहने के चला छोटा किया गुल तो बहरी भीतर हम निकल के हम करब काम तब का तो गोबर पानी करम भैंस के सानी ले आना डालम अपन यही तरी गाय दूगो बकरी भैंस बकरी के देखती हां गाय छेरते देखा तनु राखी फेंक के बटोरे के पड़ता अब तो ये बानू के तोल लोग के देखो चली नु जाके उनकरा घरे ओरान दी ठीक बा उ तो और दे ओकरा परवा बा ओरान बंदा के देबे करम हां अपना मन से उनकर बुद्धिए दिमाग नहीं खेतो अब का करबू निकाले मुंह भाला बा कि गोली बंदूक चलावे की बाला ना निकालम हाँ। जा तनी उनकर घरे पहुंचत तनी हाँ। रुकी बिना दुहले आई हम मेरा के समझा दी कि घरे आगा ना केहू नहीं केनु त केहू के बुला के बैठावे मत ओहो। सफा कर देव के घरे केहू नहीं के अब कह तो जल्दी। का मर्याद दी हां कह जाओ करे में दोस्त बात इना त केवाड़ी बंद क के रखी हो बाड़ी जा त जानो त जा तब हूं त नया नया आइल बिया ओकरा का बुझाता हैं केना गलू कनिया मां जाता नहीं हो हाँ तो नीमन बारू कहा जने काहे न हेता नहीं मनी खा लो न तो बुझाई के कोनो ढेर खैनी हमी कामे भर तक खैनी हमी जाई रौरा जाता नहीं बैठा ढेर खा ले बनी कने चलू बैठे नहीं कहे कने न आके तने हे दबा द ओकरी बाद से तब जाए तो वो ठंग हम खाली वो ठंगे के रहे जाई ना तो हमारा पर किसी आए लगम जाके तो बिना पूछले हमरा से खा लेनी है वो से उल्टी करम का अरे ना हो खाली पकौड़ी के नियर आवत जब ढकार तब खाली पापा रह बुझे तो कुछ की आवत आटे तो कम से कम अब जाई ना तो मम्मी जी आई तो हमारा के बोल कर कर देखी तो गोर दबे के ढंग बाकी ना ढंग तो बाटे अच्छा लग ओहो कनिया अब वहाँ ही लग जी बिना कहले दाब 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 कुछ कहा हो अरे हम जानती ना तो हम ही अपन पतोही बना लेती का करबो हमार लड़का भी छोटे बा छोटे बा तो का बहन भी है ना मैं अकेले हई तर मैं अकेले भी एली पैदा कैली जानतर कने चामे के जीवला में चल जाला का करबो हमने के तनी पढ़ल नहीं जा लिखल नहीं जा ना तब मुंह में इहे कुल रहेला वो दी अब दाब दी जाए तने कने गोर दाब के तनी ढील हेर द धर हो ना चाची जी चाची नु लागम हाँ बाची चाची ये लागम दाब द हम रौरा वजह से इतना डांट सुने के पड़ी नु रौरा अभी जानो तो नहीं की ओइसे कैसे जान गलू के डांट सुने के पड़ी उल्टी करम तो कहली कोनो बात ना दाब दाब ई दाब के हमार पूरा देह दबा द आ तब ढील हेर द हां तोहरे खातिर उतर ले बानी जामनी के रौरे खातिर उतर ले बानी बियाह क के ससी के एगो किस्म के जल्दी। बोल कब रौरा कब तोहारा हां कब त का कही किस बारे में त का कही जी थूक द तू के छोड़ के त मुंह पे हगे देब जी ओइसन काम कइले बानी रोगा हां तर धले दाते से मेरे मुंह पे हगा बुता दले त मुंह में न जाई का माने निक काम करतनी का कह दनी का घर में केहू नहीं के रोकनिया का है बीमार बन तब तर पता ऐसे आ ये दादा के कह दी हम पकौड़ी खा तरी कनिया से बीमार बनी बहुत अंदर से तकलीफ बा बाहर क्वेश्चन नहीं आता बाहो कनिया तारे के हम बोलत ना रही तू जान लियो के घर में गोतनी हमार नहीं की स त तारा घर में बैठा के केवल दूसरा के हम खुद नहीं की बैठेले दीदी यहाँ क्या के जब खैले नहीं की कुछ खाना गुड़िया आता ना पहले बाड़ू अगर उतरवा के ले चोरी ना हमारे घर का नहीं खे हम तो के घर जाइल ना चाहिए बस जे खाना काट के खाए तनु तो ऐसा धसोर का मत बतिया बा बोर जेट के लाजे नहीं खे रोए ले जाए का जाई रोज हमारा नेवता करे अरे तारा काहे नहीं खे हम कुछ खाए तो लोग के ना हां तो लोग हम कुछ खाए ना बोल तनी खइले ना है रौरा का सबूत खा के डेकारो तो गाँव तो के का सब गैस बनाए बा हमार गैस कितना गैस के बीमारी है हम रौरा के कहता कि जाई जाई त रौरा सुनत नहीं खे बोलत नहीं त माने ये तो बड़ी मोटा की भैंसी है दे देख ये दीदी नहीं खे ये का बुझाता मट लेके खा लेली चाहिए अब कनिया बौरियन का घर बाटे तो तू कहां तो कइले रहबू त चली हो आई गोड़ दबावा होता यू घर के गोड़ दबावा होता सास के गोड़ ना दबाइली आ टोला माला के गोड़ अच्छा नरम में गोर तक तक बता देखिए गोर टंगरी का मर गइल हां के खाई ई है कि जब से हमरा के धमकी आवत नहीं जान ली तू उतना देरी में ना भर दग लगा मुड़े रहती तो बबे हटवाला ना तो धरा ना तो अरे का धो दिया मोटर हमनी घरे के का कोई नहीं हमी हमर पेट में से निकाल ला जा खलबन तो निकाल ला जा हमरे में का गलती बा ई बढ़िया से दिहावी हां ये दिहावी कसम खाई त बोलावा
के हमारी घरे कसम खाई ना जब खिलाड़ी होखली से वे कसम खाम खिलाड़ी ना होई। तू छिनार हो का हमर मम्मी छीनले रहे का हमरा के कहा जाने हां हो खौले रहे हमर पापा प्यार करन त हमर मम्मी हमके जन्मौलस। ए राम होई देखला ए दादा कान खोल के सुन ल घर से रिश्ता उसे तोड़ ल जनू कि नहीं त पतो ही को मार और दिया से लाते होते से त तो हम ही मार के कपार फाड़ दे। चलो ओनिया चल हुनकर लइका के रखले ना बाड़ू तबे न तारा के कच्ची में देला लहसुन आ प्याज। ढेर नहीं खूब बोला का ढेर बोलतनी पूछ लो मैं नतिनिया पूछ लो लड़किया नहीं है तोर लड़किया नहीं हो हमार लइकिया में केहू लग जाई हमार लइके गोवा के धोवाना केहू नहीं के की चक्कर में क्यों नहीं के अबे कोई के झोटा उखड़वा ले उखड़वा ना नहीं के आदमी अरे गलती कोई नहीं है अरे उरा ऊपर से खइले नहीं की लेकिन अब खाई खइले नहीं की कनी लबर लाछिन हई कनी घर में ना ढुकाया सब एगो बात कही तो सुनी हम जाई कर अगर ले जो अब मार लेके पाए लगा जो हाय उनकर माई बहिन एगो ना कह देनी देखा तो हम छोटा आ तो मां आई खा के पकौड़ी का कइलू माने तने किस दिमाग नहीं खतर का अरे हम नहीं खींची तू हमार हाथ मोर के लेते एकदम का करी जबरदस्त नहीं तू जगह भाग की तू ओहो कैसे खाना छोड़ के भाग जी घरवा से रउरा बताई तो जा तू शिकायत करवा दुलाता ना आदमी कहत हूं तो देखो कोनिया बाड़ी दिमागी या तू दिमागी के फेल कर देलू अपन पढ़ा लिखल जी भी दाग दे बेला सरसी से हमर के और ना तो उल्टे खाते तेल लगाओ तू गोड़ दबाओ तो हम जबरदस्ती दबावतई तो धोखे में लगी धोखे लगा देला उका इतना मोटाहन भाई देखिए कि हमरा के डर लागत रहे जान कितना गाड़ी देत रही हमरा तो भौजी कोई पे रुक जा हम देखत हैं बन के रहो जोरे वो मार घर दीवार बिलवा दे सब खा कौनो अब का करी खाई बताई ना हम अभी ना खाई मन हाला से ठीक है बाटे ला में ढीले रे धर एकदम पसूरी की हाथे